ज़िंदगीअ में अहिड़े क़िस्म जा माण्हू असांखे खोड़ मिलंदा आहिनि जेके चवंदा आहिनि त मां हिन खे ॾिसी रहंदुसि, मां हिन खे अञा बि पाताल में पहुचाईंदुसि, हिन खे तबाह करे छॾींदुसि। तव्हां कॾहिं महसूसु कयो आहे त जेको माण्हू ॿिए खे किराइण जी कोशिशि कंदो आहे ऐं ॿिए जी मदद वठंदो आहे त हू उन जे आॾो झुकंदो आहे वञी। ईअं हिकिड़ो शागिर्द ॿ पाण में अटकी पिया त उस्तादु कुर्सीअ ते वेठो थियो त शागिर्द चयो साईं हे ॿाहिरि निकिरंदो मां हिन खे मार ॾींदुसि, मां विढ़ंदोसांसि, हिन खे मां सबक़ु सेखारींदुसि। त उस्ताद अहिड़ो कमु कयो, जेको छोकिरो हुते बीठो थियो उन जे भरिसां पेंसिल उछली। पेंसिल जीअं ई छोकिरे जे पेरनि वटि पई त ॿिए छोकिरे खे चयईं त इहा पेंसिल खण, जेको चए पियो त मां ॿाहिरि वञी हिन सां विढ़ंदुसि या हिन खे मां तकलीफ़ ॾींदुसि। त हुन जीअं ई पेंसिल खईं त हुन पेंसिल खणण खां मथे जो थियो त चयईं ॾिस, इन पेंसिल खे खणण लाइ तोखे झुकणो पियो, पाण खे पंहिंजी इज़त घटाइणी पई, उन खां पोइ तूं ॿिए खे नुक़सानु ॾेई सघें थो। इहा सोच, इहा वीचार माण्हू खे घटि ईंदी आहे, छो त हू बसि बदिले जी भावनाउनि में एॾो त वहकिरे में वही वेंदा आहिनि। जीअं का ॿेड़ी भंवर में फासी पए, हू वहकिरे में ईअं वही वेंदा आहिनि जीअं तेज़ हवा या तूफ़ान में कख पन सुका उॾामंदा आहिनि। हू वहकिरे में ईअं वही वेंदा आहिनि जीअं लहरुनि ते का शइ किरे ऐं उहा लुढ़ंदी अचे। ईअं ई माण्हू जेको आहे वहकिरे में हलंदा वेंदा आहिनि। जीअं गरम लोह छोला छॾींदो आहे ऐं ॻढ़ाण हुन में हूंदी आहे, हू ईअं ई ॻढ़ा थी वेंदा आहिनि, दुश्मनीअ में पंहिंजी हद ई विसारे विहंदा आहिनि। तव्हांखे ख़बर आहे त जेकॾहिं को माण्हू कंहिंसां दुश्मनी करे थो ऐं दुश्मनीअ जे दौरान जेकॾहिं हुनखे चपाट हणी आहे ऐं बदिले में हू चपाट हणे थो त ठीकु आहे, पर जेकॾहिं हुन चपाट बि हईं ॿियो बि नुक़सानु पहुचायो त उहो गुनाहगार आहे, उनखे उन शइ जी सज़ा मिलंदी। असांखे इहो सोचणु घुरिजे त जेका शइ असां कयूं था या जेको अमल कयूं था उनखे पहिरियों पहिरियों असांजी सोच में ईंदो आहे, उहा शइ असांजे दिमाग़ में ईंदी आहे, असांजे ज़हन में ईंदी आहे। जेकॾहिं असां पंहिंजे ज़हन खे, दिमाग़ खे पॉज़िटिव नमूने सां इस्तेमालु कंदासीं या असां पंहिंजे ज़हन खे सुठियुनि ॻाल्हियुनि ते हिराईंदासीं त असांजी सोच सुठी थी वेंदी, त असांजा ख़्याल बि बहितरीनु थियणु शुरू थी वेंदा। ऐं जॾहिं ख़्याल बहितरीनु थींदा आहिनि त अमल ऑटोमेटिकली भलो थी वेंदो आहे ऐं अमल खां पोइ ई माण्हू जो किरदारु ठहंदो आहे। ऐं सभिनी जी महिरबानी, अलाह साईं असां सभिनी खे सिधो रस्तो ॾेखारे ऐं सिधे रस्ते ते हलण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।